अस्सलामु अलैकुम ट्राउट गार्ड मार्केट अनित कर्मस ये डिश ट्राई यह बनान लजीज वारिया अथ वनान फिश फ्राई मे हसा पता आब गल हसा आसान आमित चलो थयो वन नजर एम खतर हसा नी मे 3 ट्राउट गार्ड शीरित संभलित हसा कोनवक श्राप सित खिश खिश यमन त्रनवनी गार्डन च हलाई वालन खास ये तो वन बानस मज आ त्रेतोस वन 1 चमच नून तो बे 1 चमच अदरक रोहनुक पेस्ट रलवित हसा त्रावक यम गार्ड अथ मज थावक 15 मिनटन साइडस वन हसा निमो बेस बानस मज 3 बड़ चमच बेसन 1 चमच अदरक रोहनुक पेस्ट तो नो मसाल त्रेवित हसा त्राउस 3 लेमन हुन जूस वन हसा त्राउस आब कतर तो रलावन असल पट योतन तामनात यस कंसिस्टेंसी गछ अन तोक वन तम गार्ड शट्रय तो नर वटित मथो के मसाल हेरि बोन का कून गोसन रोजन योतन न मसाल वाय 15 मिनटन तम रेस्टस थवित हसा निमोन एयर फ्रायर तो करोक वन फ्राई पेट हसा मजोक भरपूर थन कर तो वन 1 घंटस एयर फ्राई 160 डिग्रीजन पे वन यमिस एयर फ्रायर सो हसा आराम सान निम तेलस मस फ्राई कर 1 घंटे बाद हसा नेरन अति मुश्किनदार रेटिंग करथी कर तोस वन चलो बियो अल्लाह हाफिज।